सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए। कैसे? अरे दाऊ जी, हो गया काम वाम? नमस्ते दाऊ जी, बस हो गया काम। नमस्ते, नमस्ते। हाँ। तो कैसे, पैसा वैसा चाहिए खर्चा उर्चा बर का? हाँ दाऊ जी, थोकन खर्चा उर्चा बर दे देते तब बढ़िया रहितिस। तो मुंशी, एक काम कर, दे दे ला पैसा। ठीक है ना, मैं दे देता हूँ पैसा का पूरा हिसाब कर देता हूँ। हिसाब पूरा मत कर, अभी आधा ले दे। आधा ला। ठीक है, नोट वोट कर दे। हाँ। ठीक है। चल ना, ठीक है, मैं देता हूँ, हिसाब ला तब बता देता हूँ। त ये तो पैसा। अब ये देख ले तोर हिसाब ला। ठीक है ना, ये दे। ठीक है, ठीक। ले तो ठीक है दाऊ जी, मैं हाँ, ठीक है, ठीक है। तो ओकर हिसाब हो गए? हाँ, हो गए पूरा। क्लियर हो गए ना? पूरा एकदम। क्लियर नहीं होए। अभी वो बचे हे, वो आही। ऐसे? ते आधा बोले रेस ना, त आधा ल दे दे। धीरे धीरे मोर नहीं, पूरा पूंजी संपत्ति सिरात हे। तेही लफड़ा करत। वाह, मैं इसने काम नहीं करा। नहीं करत ना? ते ना मोरे मुंशी है। हाँ, ठीक है, एकदम बन जी जाऊंगी। मोला पैसा देना ओ दाई। अबे रुक, सेठ ह पैसा दिस मोला, लेकिन कतना दिहे तेला गिने लगही ना। ये ठीक है, 4 दिन के रोजी डन है, कोई दिक्कत नहीं। एक बार देख तो बे, सारा कहाँ पैसा पा गे रे? कुछ तो बात है पक्का। अबे मैं का बोलत रहे हँव? अबे ते का बोलत रहे, तेला मैं कैसे जानहूँ? अबे मैं कति मेर रहे हँव? अरे भाई, आधा घंटा हो गया, इही मेर बैठे हस रे। अबे बात के रे। अरे बात में तको इही मेर बैठे हस ते। अबे ओती दे, पैसा वाले बात करत रहे मैं। हाँ, एकर तो कुछ जुगाड़ जमाए लगही। का करना है? चलो सोचते हैं कुछ, एकर कुछ जुगाड़ जमाए लगही। ऐसे जुआ हो गए का? अबे मैं सोचत हँव रे, एती आ। अब पूरा प्लानिंग ला समझ गेस ना? हाँ। ते अब ओकर नंबर में वीडियो भेज, जेमा ओला ये लगे कि ओला लॉटरी लगे, तो ओकर जरिए से हमन पैसा निकालबो। अब ठीक है भैया। चल ठीक है, हो गया ना? चल। आगे ना? चल, वो प्लानिंग हो गई ना? चलो। ठीक, ठीक, अब बता दूँ। यहाँ जंग तबाही तबाही वीडियो बनाथे भैया, महूँ जाहूँ एक आध दिन वीडियो बनाए बर। अरे पूरा मोर मोबाइल के धनिया में एक कन भस तो देखे हँव, 2-3 घंटा। पूरा चार्जिंग ला खतम कर दे साले। मोरे मोबाइल मिलथे बे तोला चलाए बर? देन भैया, 2 मिनट भस तो बाँचे हे, अउ का? अउ बाँचे हे तोर रे? त। भर डर पूरा भर, अरे। दे बे। चल जा, होती भर। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मामुड़ मिसे रानी। आपका लॉटरी लगा है, प्राइज लगा है 25 लाख का व्हाट्सएप की तरफ से। अरे वाह, वाह, 25 लाख। अरे भाई, मोर तो जिंदगी बन जाही यार। फोन करव यार तुरंत भाई, वैसे भी साला पैसा बहुत जरूरी है। अरे वाह, ये तो ओकरे फोन है। Hello, hello. Hello, कैसे फंस गेस ना? अरे साले, जान डरही रे, फंसावत कहिके, कैसे बोलत? हेलो, कोन हरस ते हैं? अउ कोन का फंस गे हैं? हेलो। हाँ, वो नहीं सर, आपके नंबर पे ना लॉटरी टिकट फंसा है, वो बोल रहे हैं। अच्छा, हाँ, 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 वो ठीक है, ठीक। अच्छा, सुन ना भाई, का सही में यार, सही पूरा 25 लाख फंसे भाई मोर नंबर में। हाँ सर, क्या आप सच में लॉटरी का पैसा पाना चाहते हैं? हाँ, हाँ, बता न भाई, काय काय करे लगही मोला? मोला पैसा बहुत जरूरत है भाई, बताओ यार, काय काय जरूरत है? सर, इसके लिए आपको आधार कार्ड और पासबुक जमा करना पड़ेगा और साथ ही ना 5000 रुपये जमा करना पड़ेगा। का? पैसा लगही? 5000? हाँ जी सर, बिल्कुल आपको 5000 रुपये देना पड़ेगा। हाँ, अउ पैसा सही म आही ना सर, खाता वाता में? हाँ बिल्कुल सर, 25 लाख रुपए आपके खाते में आएंगे, आपको टेंशन लेने की कोई ज़रूरत नहीं। हाँ, ले, ठीक है, तो आओ आप मन, आप मन ला पैसा वैसा सब ले दे। हाँ, ले, ठीक। ठीक है सर, बिल्कुल। अब तो जुगाड़ हो गे रे। मजा आ गई पार्टी। हाँ। कोई है क्या? अरे सर, आवा, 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 बैठा साहब, बैठा। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। ले साहब, पानी। अबे इसमें तो पानी नहीं है। तो गिलास भी कहाँ है साहब? हाँ भाई, गरीब आदमी है साहब, पैसा वैसा मिल जाए तो भी पैसा के ले लूँ दो चार दर्जन। हाँ तो सर, अपना जो डॉक्यूमेंट्स है वो ला दीजिए और ना जो पैसे बोले थे वो भी ला दीजिए, हमको और जगह भी जाना है। बिल्कुल सर, ला दूँ। जल्दी करना, ठीक है? बिल्कुल, बिल्कुल। ये तो साहब पूरा दस्तावेज आ गए ना, और ये देखो। चलिए, वो सब तो ठीक है, अब थोड़ा ठीक है। चलिए सर, वो सब की टेंशन छोड़िए, चलते हैं हम लोग। कॉन्ग्रेचुलेशन सर। और कब आए पैसा? बहुत जल्द आएगा आपके खाते में पैसे। टेंशन मत ले। जल्दी आए ना साहब। हाँ, टेंशन मत ले। ले, ले, जल्दी, जल्दी। अरे यार, पैसा कब आही यार खाता में, समझ नहीं आते। फोन लगा के देखे लगही साहब मन का। हेलो, हाँ, हाँ साहब। अरे तो मोर पैसा कब आही साहब, मोर बहुत जरूरी रहिस पैसा के। हाँ? हेलो, हाँ सर, वो आप तो लॉटरी की टिकट देना ही भूल गए। का, मैं लॉटरी नंबर ला भुला बता गया? अरे, तब कैसे करूँ साहब अब मैं? और रजिस्टर कराने के लिए अभी 5000 रुपये और लगेंगे आपको। का? अउ 5000 साहब? मोर पूरा मेहनत के पैसा तुही मन ला दे देन साहब। हाँ सर, ठीक है, हम लोग आ रहे हैं आपके यहाँ, फिर फॉर्मेलिटी पूरा कर लेते हैं। हाँ, हाँ, ले ठीक है। हाँ, ले। ये दिही जमीन ला देखाय बर बोले रिहिस। यही जमीन देख ले, देही हरे। तो बोलत रहिस हे, कत्ता बोलिस ओला पैसा वैसा? वही 2.5-3 लाख करीब। हाँ। त ठीक हे ना, उपजाऊ हे ना जमीन ह? एकदम फर्स्ट क्लास, देख ले, कांदी मन अभी जागे अच्छे। हाँ। अब तो का खेती करना हे बता, छीटा बोना हे कि गन्ना बोना हे? नहीं। त पपीता बोबे? एमा हमन बोबो भांटा। त भांटा के खेती करना हे। ठीक। हाँ, त ठीक हे ना, भांटा बोबो। हाँ। हाँ। यही बात मन ना। हाँ। गाना सुनाओं तोला? सुना, बिल्कुल सुना। बारी के तीर तीर लगाबो भांटा। भांटा। लगाबो मुंशी? बिल्कुल। बारी के तीर तीर लगाबो भांटा, बेचे ला जाबे तहाँ बाजार भांचा। भांचा ना हो तो। क्या? मुंशी हरंव मैं, मुंशी। अरे मुंशी मतलब गाना गात रहे। ऐसे का? ठीक है, तो जमीन वमीन हाँ, ठीक है। एक नंबर फर्स्ट क्लास है। हाँ। दाऊ जी, काम करवा। ए दाऊ जी। ये कौन है? यहाँ काय करत हो दाऊ जी आप मन? तोरेच बात करत रहे। मोर बात मत करो। हाँ, बोलो ना। मोला पैसा बहुत जरूरत रहे दाऊ जी, मोला पैसा दे देते। पैसा? हाँ, काबर अब मैं काम में नहीं आ बता कैसे पैसा वैसा हबे? पैसा तो नहीं है दाऊ जी। सुन, तो ओकर से मांग ले साहूकार जगह। हाँ। ठीक है? हाँ। एकर जितना भी पैसा बनत ना, हाँ। ओला दे दे, ठीक है? ले चल, ठीक है? ते तोर पूरा पैसा ले दीही। हाँ। काबर की मेहनत करके पैसा कमाए है। हाँ। हमला रोके का अधिकार नहीं है, काम एकर होइस हे, हो गए, ठीक है? ठीक है, पैसा दे देबे, ठीक है ला? मैं देवा दूँ, हाँ। टेंशन मत लेते। ले त दाऊ जी, अब मैं तोर काम में नहीं आ सकूँ। या, हाँ। कैसे काम में नहीं आ? वो इसने नहीं आऊँ मैं बस। ठीक है, नहीं आऊँ कहाथे। हाँ। कोई जोर जबरदस्ती नहीं कर। हाँ। ठीक है, एला पैसा देवा देबे। त ठीक है दाऊ जी, ते जमीन ला देख ले बढ़िया अच्छा से। एकर पैसा ल मैं दे के आत हूँ। ठीक है? ठीक है, देवा दे। दाऊ जी। ठीक है, अच्छा। अच्छा। दाऊ जी, सुन तो, सुन तो। सुन ना। एक ठन बात बताना रहिस तोला। बता ना। आन बतात हूँ। ऐसे ऐसे बात हरे, वो है ना। अब पूरा प्लानिंग ला समझ गेस ना? हाँ। ते अब ओकर नंबर में वीडियो भेज, जेमा ओला ये लगे कि ओला लॉटरी लगे, ओकर जरिए से हमन पैसा निकालबो। ठीक, ठीक, अब बतात हूँ। ठीक। हाँ। अरे, तो जाल पड़ी। चल। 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 भैया, कोई है क्या? अरे, आओ ना साहब, बैठा, बैठा। हाँ, बोल। अब कुर्सी उर्सी तो नहीं है साहब, पैसा वैसा कम रही, तो खटिया कुर्सी सब ला बेचे पड़ गया तुम्हारे मन से। चलो ठीक है, कोई बात नहीं, सीढ़ी पे बैठ जाएंगे। बैठ, बैठ, बैठ। तो सर, हमने आपको बोला था कि 5000 रुपया और लगेंगे और जो है लॉटरी टिकट कार्ड, वो लगेगा। लात हूँ ना, लात हूँ, लॉटरी टिकट हवा है, पैसा वैसे भी लात हूँ। तो ठीक है, जल्दी लेके आना, ठीक है? ले ना। ले साहब, लॉटरी टिकट। तो सही है, और जो पैसे के लिए बोले थे, पकड़े। पैसा है। रुक ते। अरे दाऊ जी, आप मन? ये पैसा रखे रहा। का हो गया दाऊ जी? ये हेला बता, ठीक से समझा दे। ये मन है ना, स्कैम करके तोर पैसा लूटना चाहत। समझ गए? या, ले पकड़ के लाए हस, ते बहुत अच्छा काम करे जा। अरे मोला समझ नहीं आते, होवत का है भाई तुम्हार मन के? ये तोला पता कुछ नहीं, ये सब चीज ये मोला बता है, और ये सब फ्रॉड है, समझ गे? ये पैसा लूटे के एक ठो तरीका रहिसे। मोर तो पूरा 5000 ला लेके भाग गे रहिस त मन का। त ते आज काम ला छोड़हूँ कहत रहिस, एकर वजह से सोच। त ये सब चीज ना फ्रॉड है। अब ऐसे स्कैम म ना कभू तुमन फंसना नहीं। एमा पैसा बस लूटे जाथे, समझ गे? पता चलिस ये दे दाऊ जी, अब कमे का अब ये मोला जेल भेजवाना छी, वो जाही जी। हाँ। ठीक है, संगवारी हो। देखो संगवारी हो, जैसे कि आप मन के मोबाइल में आजकल देखो, बहुत से वैसे फेक फेक आत रहिथे, आत रहिथे। मैसेज वगैरह या तो बैंक के कॉल के नाम से, तो ये सब पूरा फेक है। बैंक कभी कॉल नहीं करे आप मन ला। आप मन अपन निजी जानकारी कोई भी अनजान ला मत। बिना मेहनत के कोई पैसा नहीं मिलने वाला। नहीं मिलने वाला। ठीक है। मेहनत करू तब पाओ। त तुमन भी सोच लो कि ये सब फेक, फ्रॉड रहिथे। तुमन बिल्कुल बता रहे। सचेत रहा, सतर्क सचेत रहा, सतर्क रहा। और वीडियो ला लाइक और कमेंट और शेयर करो। खास करके छत्तीसगढ़ वाला मन बर है ना ये। हाँ। जय जोहार। जय छत्तीसगढ़। मोर मन के सुआ उड़ाथे, देखे ले दोनों तोर नैना।